प्रदेश म चलत धान खरीदी के बीच भाजपा ह कांग्रेस ल फेर घेरे हे। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव कहिस के छत्तीसगढ़ म कांग्रेस सरकार जेन धान खरीदत हे, ओखर 90 प्रतिशत राशि केंद्र के मोदी सरकार देवत हे, त राज्य के कांग्रेस सरकार कोन बात के क्रेडिट लेवत हे? 100 लाख मीट्रिक टन धान खरीदकर राज्य की कांग्रेस सरकार जो जश्न मना रही है, वो वैसा ही है जैसे बेगानी शादी में अब्दुल्ला दीवाना। राज्य की 90 प्रतिशत धान का चावल केंद्र सरकार खरीदती है और खरीदी का 90 प्रतिशत राशि नरेंद्र मोदी जी की सरकार देती है। एक बार भी तो ये कांग्रेस के लोग नरेंद्र मोदी जी को धन्यवाद देते कि हमारा पूरा धान खरीद रहे हो और 90 प्रतिशत राशि भी उस धान खरीदी का दे रहे हो।